नौशहर फिरोज ज़िले में सख्त थधि जी लहर हुजण करे खुलियल आसमान हेठि वेठल पुरेतन तोड़े ग़रीबनि खे थधि जी लहर खां बचाइण लाइ डिप्टी कमिश्नर नौशहर फिरोज, रिटायर कैप्टन राव बिलाल शाहिद ऐं असिस्टेंट कमिश्नर नईम मोहम्मद सतो ऐं मुख़्तियारकार शाहिद हुसैन दायो पारां कंडियारो ऐं मेरापुर शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि जोगी पाड़ो, बागड़ी पाड़ो, कलोड़ा कॉलोनी तोड़े सरकारी अस्पताल ऐं चौंकनि ते रहंदड़ ग़रीबनि में गरम कंबल तक़सीम कया आहिनि। उन मौके ते डिप्टी कमिश्नर नौशहर फिरोज, डिप्टी कमिश्नर राव बिलाल शाहिद मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ज़िले अंदरि सख़्त थधि जी लहर छायल हुजण करे ज़िले जे सभिनी मुख़्तियारकारनि ऐं असिस्टेंट कमिश्नर खे हिदायतूं कयूं आहिनि त ग़रीब माण्हुनि में कंबल तक़सीम कया वञनि जीअं पूरे त सर्दी खां बची सघनि। हिन चयो त ज़िले अंदरि अॼु खां शुरू थियल पोलियो मुहिम जी पाण निगरानी करे रहियो आहियां जीअं को बि ॿार पोलियो जहिड़े मूज़ी मर्ज़ में मुब्तला